शब्दां मार्या मर गया, शब्दां छोड़्यो राज। जय हो, जय हो। जो जो शब्द पिछाणिया, प्रभु रे ज्यांका सरगा काज। वाह भाई। केवे तन की लखे सो म्यानवी। अच्छा। और मन की लखे सो साध। साध। तन मन की दोन्यूं लखे। हाँ। और बांका मताया गाम। जाओ, जाओ। वो सेम भगवान कहलावे। हाँ। तो आगे की जो बात बतावे, हाँ। बीने केवे भविष्यवाणी। अच्छा। और मतलब प्रेजेंट में चलती वातावरण बतावे कि भाई बार ई हिसाब को सो सामान चल रहे है। हाँ। बीने के वर्तमान। अच्छा। और पाछे काई काई होगो, हाँ। बे बतावे, जका ने केवे भूत। भूतकाल। हाँ, भूतकाल। तो ए तीन बातां हुए। तो श्री रामदेव जी महाराज हरजी भाटी ने कोई आगे की बता रिया है। हाँ। और अगम प्रमाण भगवान का बाबा के दरबार में सुनाऊं। हरजी भाटी पूछे, हे महाराज, हाँ। आगे काई होसी? जाओ। तो कियो हरजी, हाँ। बता देऊं। अरे। तो काई द्वारकानाथ बतावे, अरे काई अमर वातावरण, काई राम सवाई। ए सतवाद्यां सत सांभळो म्हारा बीरा रे, करोड़ संतां में संत बिरला तीरे लारे, हे जी भाई जियो। ए सतवाद्यां सत सांभळो भाई रा, करोड़ संतां में संत बिरला तीरे ला, ए जी जियो ए। यो। आहा, एक दिहाड़ो जग में ऐसो रे आवेलो रे, हे जी भाई जियो। अरे हाजी, एक दिहाड़ो जग में ऐसो रे आवेलो, ए जी जो ए। ऐसे किरण्या बाबो सूरज तपेलो, तांबा बरणिया होवेली धरतरी, ए जी भाई जियो हाँ। ए शेष किरण्या बाबो सूरज तपेला, तांबर बरणी होवेली धरतरी, ओ जी जो हे। सतवाद्या सत सांभळो भाईड़ा रे, करोड़ संतां में संत बिरला बिरला रे, ए जी भाई जी, ए जी जी, ए जी। सतगुरु साहेब की जय हो। द्वारकानाथ की जय हो। तो केवे रामा पीर सुण ले, हरजी भाटी सुण ले तू म्हारा समाचार। बाबा, बाबा। क्यों एक दिहाड़ो जग में ऐसो आसी। हाँ। अर गेहूं चिणे ने। अरे। जका नाज ओ मंगो हो जाएगियो। ए मंगो। हाँ। या। गेहूं चिणा जग में गिणवा बिकेला। बाबा, बाबा। अरे कांटा से पाणी तुल जाएलो। ए बिके। तो सतवाद्या सत सांभळो भाईड़ा। हाँ। किरोड़ संतां में संत कोई बिरला बिरला। बिरला। नहीं चाले ना, माइक चाले। नहीं चालो, माइक तो चालो। अब बोलसी, अब बोलसी। केवे हरजी भाटी। हाँ। सुणो कंवर रामा, सुणो म्हारा समाचार। ए समाचार। तो और कियो देखो, एक दिन हरजी ऐसो आसी, आसी। शेष किरणे ऊं बाबो सूरजी तपसी। जाओ, जाओ। अर तांबा बरणी होसी धरतरी। धरतरी। तो इयान की समासी कियो एक समय। सतवाद्या सत सांभळो भाईड़ा, अर किरोड़ संतां में संत कोई बिरला तिरसी। जाओ, जाओ। अब कियो जका जीव नाव लेबाळा है। हाँ। तो एक कलयुग में आंकी पिछाण आदमी कोनी कर सकेलो। अरे, अरे। क्योंकि बुगला भक्ति ज्यादा चाले लिखियो। ए, बुगला भक्ति। हाँ, बुगता भक्ति हुए एक। अच्छा, अच्छा। तो बे काई करया करे? हाँ। के ऊपर सूं चोखा दिखे। ए, उजळा, उजळा। हाँ। या। कियो कपट की तू माला पेरे, बुगला का सा ध्यान धरे। अरे, अरे। ऊपर थारे पाप भरियो, भीतर भरी गंदगी, माया के गुलाम बंदा, तू काई जाणे बंदगी। बंदगी। तो आज की तो ज्यादा होगा कलयुग में तो। अरे, अरे। बाकी पेली हूँ पाखंडी तो पेली हूँ भी है। ए, वाह, वाह। क्योंकि काचबा काचबी कच्छप अवतार हुयो। हुयो। जिण टेम में एक बाबा जी बा जीवां ने पकड़ लिया। ए, घाल्या झोली में। अर बे जीव भरोसो कर लियो के गुरु है। ए, करियो कॉन्फिडेंस। रामदेव जी महाराज कियो रे, इयान की समासी। हाँ। तो और बता रिया है, अरे हरजी भाटी सुणे। अरे। दिहाड़ो जग में ऐसो रे आवेलो रे, ए जी, जी ओ जी, ए। अरे हजी एक दिहाड़ो जग में ऐसो रे आवेलो, ए जी जो हे। ओ जी, बिच में धरा सूं एक बाजेलो बायरो रे, गिरी में पाखाण उठे जावेला, ए जी, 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 ए। ए रामा, एक दिहाड़ो हरजी ऐसो रे आवेलो रे, ए जी, जी, ओ जी, जी। अरे हजी एक दिहाड़ो जग में ऐसो रे आवेलो, ओ जी, जो हे। उत्तरखंडा सूं उठेली बादळी, मूसळधारा बाबो इंदर ओलरेलो, ए जी, जी, ओ जी, ए। ए उत्तरखंडा से वो उठली बादळी, मूसळधार बाबा इंदर ओलरे, ए जी, जो हे। ए दूजी तारा के हरजी नीर अड़ जावेलो। करोड़ संतां में संत बिरला फिरेला रे, ए जी, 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 ए। ए दूजी तारा के वो नीर अड़ेला, करोड़ संतां में संत बिरला फिरेला, ओ जी, जो। बोल सतगुरु भगवान की जय हो। बोल रामदेव जी महाराज की जय हो। अब केवे हरजी, हाँ। एक दिहाड़ो ऐसो आसी, वाह, वाह। जो पिछम धरा सूं क्यों एक बाजेलो बायरो, जय हो। अर गिरी मेर पाखाण उड़ जावेला। वाह, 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 वाह। हाँ, तो रुई का चूका हुए। अरे। थाक ही कोनी लागेलो के डूंगर बाकरे जगह को। वाह, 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 वाह। अर जी महाराज देख र कियो, बापजी, थे तो इयाण इयाण की बातां कह दी, कियो कह दी जकी सही होणी पड़ेगी। वाह, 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 वाह। तो बीस में कुण बची? हाँ। अरे कियो आ ई तो कहूं के अरे, अरे। 20 में बची जका ही होसी वे राम का दास। वाह, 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 वाह। अर बाकी का को होसी बिल्कुल नाश। नाश, विनाश। सतवाद्यां सत सांभळो भाईड़ा, अर किरोड़ संतां में संत कोई बिरला तिरसी। अरे, अरे। पछे उत्तरखंडां सूं उठेली बादळी। वाह, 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 वाह। मूसळधारा इंद्र ओलरेलो। अरे, अरे। अर दूजी तारा के नीर अड़ेलो। या, या। तो आखिर में रामदेव जी महाराज कियो, कियो तिरबा को गेलो एक ही है। हाँ। नेम वही है। आ दूजो नांव कोई मतलब गुरु महाराज को है या कोई देवलोक को है, शंकर भगवान को है, बालाजी, भैरव जी, जो भी है। ए, जपो, जपो। जको कुलदेव जको है, हाँ। बिने छोड़ा छोड़ी मत करजो, नहीं तो कठे ही कल्याण कोनी है। ए, पकड़ लो गाडो। ओ राखो भाई राम रीत मत भूलो रे, हे जी, जियो, जियो, हे। अरे रामा, रामा। राखो भाई राम, ओ रीत मत भूलो, ओ जी, जियो, हे। या, या, या। ओ जी मत में हुजो कोई भूलोड़ा की लार। अजमल सुत बाबो रामदेव जी भाखे रे, हे जी, जी, ओ जी, हे। अमर होजो। अजमल सुत बाबो रामदेव जी भाखे, हे जी, जियो हे। हम सब की जय हो। राखजो राम रीत मत भूलो। अरे। अरे मत होजो भूलोड़ा की लार। वाह वाह। हरजी महाराज कियो, हाँ। ए महाराज, कियो म्हाने कांई ठा पड़े भाई ये भूल्योड़ा है। हाँ। अच्छा, रामदेव जी महाराज कियो, अरे, अरे। कियो बांकी पिछाण आ है। हाँ। बे भूल्योड़ा है। अरे। जकां की पिछाण आ है के बे इयां केवेला के भाई, हाँ। थारे घर को सुधारो करनो है ने। अरे, अरे। तो तू मैं बताऊं जठे चाल। ए चाल, ओ सीजो मिला द्यूं। हाँ। जद की बीने ठा है के घरां है ने स्थान है के पूजा हो री है। अरे, अरे। लेकिन कियो बे भी सेवा ने छुड़वावेला। ए बाबा। तो तू जाण लीजे हरजी। हाँ। के खुद चुकलेड़ा है। ए रोंग नंबर लागेड़ा है। तो के मत होजो भूलोड़ा की लार। अजमल सुत बाबो रामदेव जी बोलिया। हाँ। जुग चौथे होसी परवाण। तो के 4,32,000 वर्ष को कलयुग है। हाँ। ओ हरजी पूरो होतां ही ओ मंडाण होणो पड़सी, महाप्रलय होणो पड़ी। तो अगम प्रमाण भगवान को है, बाबा के दरबार में सुणायो। बोलो अजमल घर अवतार की जय हो।